আবারও রোগী মৃত্যুতে উত্তপ্ত মালবাজার সুপার স্পেশালিটি হাসপাতাল। চিকিৎসায় গাফিলতির অভিযোগ চিকিৎসকের বিরুদ্ধে। ঘটনা প্রসঙ্গে জানা যায়, গত বৃহস্পতিবার ডান পায়ে একটি ফোড়া নিয়ে মালবাজার সুপার স্পেশালিটি হাসপাতালে ভর্তি হয় বছর 19-এর অমিত ওরাও। অমিতের বাড়ি রাঙামাটি গ্রাম পঞ্চায়েতের নিউ গ্লাসকো চা বাগানের 4 নম্বর লাইনে। শুক্রবার সন্ধ্যা নাগাদ আচমকায় তার শারীরিক অবস্থার অবনতি হয়। তারপরই পুরুষ বিভাগের ওয়ার্ডেই মারা যায় অমিত। সেই ওয়ার্ডের কিছু রোগীর পরিবারের থেকে জানা গেছে, অমিত ওরাও যন্ত্রণায় ছটফট করছিল, তারপর মৃত্যুর কোলে ঢলে পড়ে সে। এরপরেই উঠেছে চিকিৎসায় গাফিলতির অভিযোগ। মৃত রোগীর বাবা সুশীল ওরাও এর অভিযোগ, অনেক সময় থেকেই যন্ত্রণায় ছটফট করছিল সে। চিকিৎসকরা সঠিক সময়ে চিকিৎসা করলে সে বেঁচে থাকত। উত্তরবঙ্গ মেডিকেল কলেজে রেফার লিখলেও সেটা শেষ সময়ে লিখেছে। এ বিষয়ে শনিবার সকালে লিখিত অভিযোগ করা হয় হাসপাতালের সুপারের কাছে। পরিবারের সদস্যরা ছাড়াও চা বাগানের স্থানীয় বাসিন্দারা সেখানে স্বাক্ষর করেন। মাল সুপার স্পেশালিটি হাসপাতালের সদ্য নিযুক্ত সুপার সৌররঞ্জন বোস বলেন, অত্যন্ত দুর্ভাগ্যজনক ঘটনা। হাসপাতালের তরফে যতটা সম্ভব রোগীর পরিবারের সাথে সহযোগিতা করা হবে। রোগীর দেহ ময়নাতদন্তের জন্য জলপাইগুড়ি মেডিকেল কলেজ ও হাসপাতালে পাঠিয়েছে মালবাজার থানার পুলিশ। ময়নাতদন্তের রিপোর্ট হাতে এলেই মৃত্যুর প্রকৃত কারণ জানা যাবে। जे सुप्रिंटेंडेंट से हमार डिमांड रहे कि हमारे उम्मीद भाई जे कल अचानक ऊपर पूरा हो रहे कहला और अचानक का वजह से होला क्यों नहीं जाना थी एक्सपायर हो गया से कर ले। परिवार भी दुखिया है, पूरा गांव वाला आई मिल के आली, हमें भी सब कोई आली जैसे खबर सुन ली कल की आज कोनो भी आदिवासी समाज से हो या कोनो समाज ऐसा घटना नहीं घटे चाहिए जे घटना आज हॉस्पिटल में घटा। आज सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल लेके हमें जाने इतना अच्छा हॉस्पिटल बना लेके आई, फिर भी ये ट्रीटमेंट बार बार ऐसा का लेके हुआ कि आदमी अचानक छिड़ाई जाता है, हमें रुपया नहीं जाना थे। तो कई पेशेंट के रेफर मैंने डिस्चार्ज कहते रहे कि पेशेंट के लेगावा 11 बजे रात लेगावा कह रहे, लेकिन हमें पेशेंट कल नहीं लगले। हमें हमार जे पेशेंट नहीं हमार जे बॉडी रहे से ये छोड़ दे काले छोड़नी काले की हमें ऊपर तदंत चाहिए उके पोस्टमार्टम हो कि का कारण से ऊपर मृत्यु होला कि जाने का आवश्यक कि ना के आज भी तो ऊपर घर होला ऊपर परिवार ऊपर गाँव वाला हमेशा माइंड में तो खास की कि काले के छुआ सिरा लगे तो बुरा से काले के सिरा लगे। तो आज यह चीज पोस्टमार्टम कर हमें परमिशन मिला, हमारे सुपर से लेके आईसी से बात हो गया कि हाँ ये तो हो पोस्टमार्टम। तो ये खुशी के खबर है पोस्टमार्टम हो अभी तो एखन हमें के होने थाना के काम करे पड़ी, थाना के काम करके हमें के अधिकार पड़ी चले जे भी आई थोड़ा और जे दाबी रही जे शिकायत माल बाजार के बहुत शिकायत है, नर्स लेके गार्ड लेके वहाँ के जो स्टाफ में जो बोली वचन के फ्लुएंसी जो लैंग्वेज के फ्लुएंसी वो हमें के अच्छा नहीं लगे चेक जाबे एक जन के ब्लड निकलाते सिरेंज चढ़ाई पूरा पूछल से भी धमकी देवे ना कहन की अरे नहीं मोरा से तो पेशेंट है इतना तोरे हार बढ़ा के ले हमें तो खून निकलाते तो नहीं हार बढ़ा हमें तो नहीं जाने ली तो उमन तो जाना था कोनो नहीं होगी तो हमें तो नहीं जाना था हमारे पेशेंट कोनो है, लेकिन वही चीज पूछे जा से उन्हें इतना अड़का है इतना मैंने हाकेट की कहे ना कि हमारे आदमी के कि हम तो कुकुर भी लेके ऐसे माने नहीं। तो आज सुप्रिंटेंडेंट तो हमें के सुपर तो कहिए कि सबके मीटिंग बैठा के समझाबू आने आवे दिन में कोनो भी माने पब्लिक के साथ में बगान के रहो कोनो के ऐसे टाइप के माने व्यवहार से बात नहीं करवाई क्योंकि हमने आश्वासन दे और ये चीज चाहिए कि हमारे बगानिया से जे भी खाइट के आवे बगान से मतलब रिस्पेक्टफुली बात करो ये हमें यहाँ के माने गार्ड और नर्स मन से चाहिए ये हमें डिमांड रहे। तो इतना कही के काले की बॉडी के भी हमें भेजे के पोस्टमार्टम के लगी तो सबके जितना भी आली सबके धन्यवाद। ডুয়ার্সে বেড়াতে এসে এবার বাদ পড়বে না শুভ জন্মদিন থেকে বিবাহ বার্ষিকীর আনন্দ। এক মনোরম পরিবেশে আপনার জীবনের বিশেষ দিনগুলি স্মরণীয় করে রাখতে চলে আসুন আমাদের বিকি ধাবাতে। এখানে পাবেন বাতানুকূল ব্যাংকোয়েট হলে আপনার সুন্দর মুহূর্ত কাটাতে, সাথে পাবেন ইন্ডিয়ান চাইনিজ তন্দুরের মতো সুস্বাদু অগুন্তি খাবারের পদ, থাকছে সুইমিং পুলে গা ভাসানোর সুযোগ, যে কোনো অনুষ্ঠানের ক্ষেত্রে থাকছে যাতায়াতের ব্যবস্থা। আমাদের ঠিকানা পূর্ব তেসিমলা বড়দিঘি রোড, তেসিমলা গ্রাম পঞ্চায়েতের বিপরীতে। যোগাযোগ নাম্বার 9734016882 এবং 9641047623।